व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति आमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल फला हादिय लहु वअशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वअशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मन युतिइल्लाह व रसूलहु फ़क़द रशद वहतदा व मन यअसिल्लाह व रसूलहु फ़क़द ज़ल्ल व ग़वा। अम्मा बाद फ़इन्न ख़ैरल हदीस किताबुल्लाह व ख़ैरल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रल उमूर मुहदसातुहा व कुल्ल मुहदसतिन बिदअ व कुल्ल बिदअतिन ज़लालह व कुल्ल ज़लालतिन फिन्नार। फ़अऊज़ु बिल्लाहिस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हम्ज़िही व नफ़्ख़िही व नफ़्सिही। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हल यस्तविल्लज़ीन यअलमून वल्लज़ीन ला यअलमून इन्नमा यतज़क्करु उलुल अलबाब। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हु क़ौली। तव्हांजे साम्हूं हींअर अल्लाह ताला जे पाक कलाम क़ुरान मजीद मां क़ुरान मजीद जी 39 नंबर सूरत सूरह अज़्ज़ुमर ऐं उन जी आयत नंबर 9 तिलावत कई। अल्लाह ताला इन्ही आयत जे हिस्से में उन्हनि माण्हुनि जो शर्फ़ ऐं अज़मत बयान कई आहे जेके दीनी इल्म रखनि था, जेके आलिम आहिनि। अल्लाह ताला फरमाए थो, कुल ऐं पैगंबर तूं इन ॻाल्हि जो ऐलान कर, हल यस्तविल्लज़ीन यअलमून वल्लज़ीन ला यअलमून। पैगंबर तूं चओ त जेके इल्म रखनि था ऐं जेके इल्म नथा रखनि, छा उहे पाण में बराबरि थींदा? कॾहिं बि कोन थींदा। आलिम ऐं जाहिल कॾहिं बराबरि थी नथा सघनि। अॻिते फरमायाई, इन्नमा यतज़क्करु उलुल अलबाब। नसीहत सिर्फ़ उहे हासिल कनि था जेके अक़ल वारा आहिनि। माना इन में इशारो आहे त अक़लमंद उहो आहे जेको दीनी इल्म खे तरजीह ॾे,
उनखे हासिल करण जी कोशिश करे ऐं उन मुताबिक़ अमल करे पंहिंजी ज़िंदगी बसर करे या गुज़ारे। क़ुरान करीम ऐं अहादीस में जा मालूम थिए थो त इल्म जा ॿ क़िस्म आहिनि। हिकिड़ो उहो इल्म जेको वही जी सूरत में महफ़ूज़ आहे, अल्लाह जे तरफ़ां आहे, ऐं ॿियो दुनियावी इल्म जंहिंजा केतिराई क़िस्म आहिनि, पर शरीयत जंहिंखे हक़ीक़ी इल्म करार ॾिनो आहे उहो इल्म आहे दीन जो इल्म, शरीयत जो इल्म, जंहिंजो माख़ज़ ओरिजन अल्लाह जी वही आहे। ॾिसो क़ुरान करीम में अल्लाह ताला केतिरनि जायुनि ते इन ई इल्म जी निस्बत पाण ॾांहुं कई आहे, ग़ैर ॾांहुं न। फरमायाई अल्लम बिल कलम, अल्लाह उहो आहे जे कलम सां इल्म सेखारियो। निस्बत सेखारण जी अल्लाह ॾांहुं। आदम अलैहिस्सलाम जो ज़िक्र कंदे अल्लाह ताला फरमायो अल्लम आदमल अस्मा कुल्लहा। अल्लाह आदम अलैहिस्सलाम खे सभ जा सभ नाला सेखारिया। इते बि निस्बत अल्लाह ताला ॾांहुं। दाऊद अलैहिस्सलाम ऐं सुलेमान अलैहिस्सलाम जो ज़िक्र कंदे अल्लाह ताला फरमायो वलक़द आतैना दाऊद व सुलेमान इल्म, ऐं तहक़ीक़ असां दाऊद खे ऐं सुलेमान खे इल्म अता कयो। अल्लाह जॾहिं मलाइकनि जो इम्तिहान वरितो, मुख़्तलिफ़ शयूं उन्हनि जे साम्हूं पेश कयूं वयूं, नाला पुछिया विया, मलाइकनि पंहिंजी कमज़ोरी जो इज़हार कयो ऐं छा चवण लॻा सुबहानक, ऐं असांजा परवरदिगार तुंहिंजी ज़ात हर ऐब खां पाक आहे, हर नक़्स खां पाक आहे। जेके ऐब ऐं नक़्स मुशरिकनि तुंहिंजी ज़ात ॾांहुं मनसूब कया आहिनि, उन्हनि सभिनी नक़ाइस खां तुंहिंजी ज़ात पाक आहे। ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना, असांखे को बि इल्म न आहे मगर उहो इल्म जेको तो असांखे सेखारियो आहे। हिते बि निस्बत अल्लाह ताला ॾांहुं। सूरह रहमान में अल्लाह ताला फरमायो अल्लमहुल बयान, अल्लाह उहो आहे जे बयान सेखारियो। ये क़ुरान जा दलाइल इन ते दलालत कनि था त इल्म जी निस्बत अल्लाह ॾांहुं आहे। वही जो इल्म अल्लाह जे तरफ़ां आहे ऐं काइनात जे अंदरि इन खां मथे ॿियो को अफ़ज़ल इल्म ई कोन्हे। ॾिसो हिकु जाइ ते सूरह आल इमरान जी 18 नंबर आयत में अल्लाह पंहिंजी तौहीद जो ज़िक्र फरमायो ऐं तव्हीं सभु ॼाणो था त अल्लाह जी तौहीद खां मथे अफ़ज़ल का बि शइ कोन्हे। तौहीद सभ खां अफ़ज़ल आहे। तौहीद नाए दीन कोन्हे। हिन धरती जो वजूद, इंसान जिन्हनि जी तख़लीक़ अल्लाह जी तौहीद लाइ कई वई आहे। इहो ई सबबु आहे तौहीद ख़तम थींदी दुनिया ख़तम थी वेंदी आहे। सूरह आल इमरान जी 18 नंबर आयत में अल्लाह पंहिंजी तौहीद जो ज़िक्र फरमायो ऐं रब्बुल आलमीन 3 शाहिदिन जो ज़िक्र फरमायो। 3 गवाहियूं कहिड़ियूं आहिनि? फरमाई शहद अल्लाहु अन्नहु ला इलाहा इल्ला हू। शाहिदी ॾे थो अल्लाह, अल्लाह शाहिदी ॾिनी। केॾी वॾी शाहिदी आहे? रब जी शाहिदी खां मथे काइनात में ॿी का शाहिदी आहे? फरमायाई अल्लाह शाहिदी ॾिनी।
तो उन अल्लाह का सवाए को हकीकी माबूद नाए, को इबादत लायक नाए। बी शाहिदी वल मलाइकतु, मलाइकन शाहिदी ॾिनी। टी शाहिदी व उलुल इल्म, इल्म वारनि शाहिदी ॾिनी त अल्लाह खां सवाइ को इलाह कोन्हे, को इबादत लाइक़ कोन्हे, हू हकीकी माबूद आहे। अंदाज़ो लॻायो जो हिते अल्लाह पंहिंजी गवाही खां पोइ, मलाइकनि जी गवाही खां पोइ ज़िक्र फरमायो आहे उलमा जो। मुफ़स्सिरीन किराम हिते नुक़्तो लिखियो त जेकॾहिं उलमा खां अफ़ज़ल बि के हुजनि हा त अल्लाह हिते उन्हनि जी शाहिदी जो ज़िक्र करे। उलमा खां अफ़ज़ल बि के हुजनि हा त रब्बुल आलमीन हिते उन्हनि जी शाहिदी जो ज़िक्र करे। ऐं ॾिसो क़ुरान करीम में अल्लाह ताला केतिरनि जायुनि ते पंहिंजे पैगम्बर सां ख़िताब फरमायो, हुक्म बि ॾिनाई, अल्लाह दुआऊं बि सेखारियूं। पर हिकु जॻह ते अल्लाह ताला फरमाए थो पैगम्बर खे, वकुर रब्बे ज़िदनी इल्मा, पैगम्बर तूं चओ ऐ मुंहिंजा रब मुंहिंजे इल्म में इज़ाफ़ो फरमा। अल्लाह हुक्म बि ॾिए थो, दुआ घुर पैगम्बर त ऐ मुंहिंजा परवरदिगार मुंहिंजे इल्म में इज़ाफ़ो फरमा। इमाम कुर्तबी रहमतुल्लाह अलैह तफ़सीर कुर्तबी जे अंदरि अज़ीम नुक़्तो लिखियो, चवे थो जेकॾहिं अल्लाह ताला जे नज़दीक इल्म खां मथे का अफ़ज़ल शइ हुजे हा त रब्बुल आलमीन पंहिंजे पैगम्बर खे उन में इज़ाफ़े जे लाइ दुआ सेखारी आहे। इल्म खां मथे का अफ़ज़ल शइ हुजे हा, अल्लाह पंहिंजे नबी खे उन में इज़ाफ़े जे लाइ दुआ सेखारे हा। ऐं पूरो क़ुरान पढ़ी वञो, कंहिं बि शइ में इज़ाफ़े जे लाइ दुआ जो हुक्म नबी खे न आहे, सिर्फ़ ऐं सिर्फ़ इल्म जे अंदरि इज़ाफ़े जे दुआ जो हुक्म आहे। इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त दीनी इल्म जी हैसियत छा आहे। ऐं हिकु जॻह ते अल्लाह ताला फरमायो त अहले इल्म जा दर्जात आहिनि, रब वटि उन्हनि जूं अज़मतूं आहिनि। ऐं बुलंद करण वारो केरु आहे? ख़ुदि अल्लाह ताला फरमाई, यरफ़इल्लाहु लज़ीन आमनू मिनकुम वल्लज़ीन ऊतुल इल्म दरजात। अल्लाहु अकबर। फरमाई अल्लाह ताला मथे करे थो, दर्जा बुलंद करे थो कंहिंजा, अव्हां मां जेके मोमिन आहिनि ऐं जेके इल्म वारा आहिनि। जेके मोमिन आहिनि, जेके इल्म वारा आहिनि, अव्हां मां अल्लाह ताला उन्हनि जा दर्जात बुलंद करे थो। ऐं जिन जा दर्जात अल्लाह ताला बुलंद करे, मूंखे ॿुधायो उनजो दर्जो केरु घटाए सघे थो? इहा केॾी वॾी फज़ीलत आहे। ऐं ॿुधाईंदो हलां, जॾहिं बि को माण्हू पंहिंजे घर मज़ा निकिरे थो इल्म जी तलाश जे लाइ, ॿाहिरि निकितो आहे, सफ़र करे थो, शहर खां ॿाहिरि वञे थो या शहर जे अंदरि वञे थो कंहिंसां मुलाक़ात लाइ, हत्ता कि इब्न उसैमीन रहमहुल्लाह फरमाए थो पंहिंजी लाइब्रेरी में वेठो आहे ऐं किताब तलाश करे पियो। छो त तलाश छाजी आहे? इल्म जी। किताब लाहे पियो, किताब ॻोल्हे पियो, हवाला चेक करे पियो, माना तलाश में आहे इल्म जी। उनजो इनाम छा आहे? अल्लाहु अकबर। अल्लाह जे नबी फरमायो, मन सलक तरीक़न यल्तमिसु फीहि इल्मन सहलल्लाहु बिही तरीक़न इलल जन्नह। छा मक़ाम आहे, छा अज़मत आहे अहले इल्म जी। अल्लाह ताला फरमाए थो, जेको माण्हू इल्म जी तलाश में निकिरे थो। हिकिड़ो माण्हू पंहिंजे घरां निकितो, वियो कराची हैदराबाद मदरसे में तालीम हासिल करण लाइ। हिकिड़ो माण्हू कंहिं माण्हू सां मुलाक़ात करणु वञे थो त इल्मु उन खां हासिल करियां, शहर जो ई माण्हू आहे। या को माण्हू तलाश करे पियो पंहिंजी लाइब्रेरी जे अंदरि दीनी हवाला, इहा बि तलाश आहे। अल्लाह जो नबी छा थो फरमाए? अल्लाह उन माण्हू जे लाइ जन्नत जो रस्तो आसान करे छॾे थो।
जॾहिं को माण्हू दीन जी तलाश में निकिरंदो आहे, सम्झी वठे त जन्नत जे रस्ते ते हलां पियो। ऐं पाण सुगरा फरमाइनि था अल्लाह जा मलाइक उन जे रस्ते में पंहिंजा पर विछाइनि था। हर मखलूक जेका आहे, हता के पाण फरमाइनि था मच्छी जेका पाणी जे अंदरि आहे सा उन जे लाइ इस्तिग़फ़ार करे थी। जेको रब्बानी आलिम आहे, अल्लाह जी तौहीद खे बयानु करण वारो, दरबारी मुल्लऊं न, हक़ बयानु करण वारो, तौहीद बयानु करण वारो, सुन्नत बयानु करण वारो, सच ॻाल्हाइण वारो, दुनिया जो लालची न आहे। अल्लाह जी मलाइक उन जे लाइ दुआ घुरे थी, इस्तिग़फ़ार करे थी। वही सोचो केॾो वॾो दर्जो आहे। ऐं इहो इल्म जो हुसूल यादि रखी छॾियो हर माण्हू ते फ़र्ज़ आहे। पाण सुगरा फरमाइनि था तलबुल इल्म फरीज़तुन अला कुल्ल मुस्लिम। इल्म जी तलब करणु, हासिल करण जे लाइ कोशिश करणु हर मुसलमान ते फ़र्ज़ आहे। मर्द बि औरत बि शामिल आहे। अॼु पाण जे मुआशिरे में जेको बेड़ो गर्क थी वियो आहे, बेदीनी जेका फैलिजे पई, उन में हिकिड़ो वॾो इहो बि सबबु आहे असां पंहिंजी नियाणियुनि खे दीनी इल्म हासिल करण जो मौक़ो कोन ॾिनो। हर को चाहे थो मुंहिंजी धीउ डॉक्टरियाणी थी, मुंहिंजी धीउ टीचर थी, वॾे उहिदे ते पहुची वञे, 70 अरिड़हं ॿूड़ियूं ग्रेड मिलेसि। पर घणा माण्हू आहिनि जिन खे इहा तलब हुजे त मुंहिंजी नियाणी दीनी इल्म हासिल करे, ख़वातीन जे अंदरि दीन जो कमु करे, दीन जी तबलीग करे। अॼु उहो जज़्बो पाण में आहे। अक्सर असां मज़ा दुनिया जा पुजारी, दुनिया जे मफ़ादनि जा पुजारी, दुनिया जी दौलत जा पुजारी, या हर शइ फ़ानी आहे। तव्हीं ख़ुदि फ़ानी आहियो, सुभाणे मरी वेंदा, तव्हांजो औलाद मरी वेंदो, इहे सभई शयूं हिते ख़तमु थी वेंदियूं। पर इल्मु ख़तमु थींदो? नेक औलाद जो सिलसिलो सवाब जो जारी रहंदो, कॾहिं ख़तमु कोन थींदो। अल्लाह जो नबी चवे थो हर मुसलमान ते दीन जो इल्मु हासिल करणु फ़र्ज़ आहे। उन में मर्द बि शामिल आहे, औरत बि शामिल आहे। हत्ता कि इमाम अहमद बिन हंबल, अल्लाह जो मथस लखें रहमतूं हुजनि, इमाम इब्न क़य्यम इलामुल मुवक्किईन जे अंदरि उनजो कौल आंदो आहे। चवे थो वलौलल इल्म कान अन्नासु कल बहाइम। जेकॾहिं इल्मु न हुजे हा त माण्हू जानवरनि वांगुरु हुजनि हा। जी जानवर खे को पतो कोन्हे, अहिड़े नमूने सां इहे बि ढोर हुजनि हा, जानवर हुजनि हा। पोइ अॻिते छा थो चवे? वकाल अन्नासु अहवजु इलल इल्म मिनहुम इलत तआम। माण्हुनि खे इल्म जी ज़रूरत खाधे खां ज़्यादा आहे। खाधो छो था खाऊं? ज़िंदा रहण जे लाइ, असांजो जिस्म बाक़ी रहे, इन लाइ खाधो वापरायूं था। इमाम साहब चवे थो खाधे खां ज़्यादा दीनी इल्म जी ज़रूरत आहे। छाजे करे? लिअन्न तआम व शराब युहताजु इलैहि फिल यौम मरतैन औ सलासन। छो त खाधे ऐं पाणी जी ज़रूरत ॾींहं में 2 दफ़ा पवंदी आहे या 3 दफ़ा, 2 दफ़ा या 3 दफ़ा। पर इल्म वल इल्म युहताजु इलैहि कुल्ल वक़्तिन, लेकिन इल्म जी हर वक़्त ज़रूरत आहे। 2 या 3 दफ़ा न, 24 कलाकनि में हर वक़्तु इल्म जी ज़रूरत आहे। इमाम साहब चवे थो इल्म जो इहो दर्जो आहे। ॾिसो केतिरियूं गुमराहियूं पैदा थियनि थियूं, इल्मु न आहे। यकीनन माण्हू ग़लति फ़तवाऊं ॾिए थो, रब जी रहमत मां मायूस थियो वञे। पाण सुगुरा हिकिड़ो लश्कर मोकिलीनि था जिहाद ते। तरसिया राति जो हिकिड़े सहाबी खे इतलाम थी वियो, तड़ पइजी वियो। फतवा पुछियईं, सर्दी आहे, भला तयम्मुम करे सघां थो, गुसल न करियां, मतां मरी न पवां? की न बाबा, गुसल तोखे करिणो पवंदो। इहो तव्हांजे लाइ बि इल्मु आहे। सम्झो त सख़्तु सर्दी आहे, तव्हां गुसल तव्हां ते वाजिब आहे, जनाबत वारो, तव्हां तयम्मुम करे नमाज़ पढ़ी सघो था। तयम्मुम
वज़ू जी जाइ ते बाहि, गुसल जी जाइ ते बाहि। ॾिसो इल्म जो फ़ाइदो ऐं जहालत जो नुक़सानु। चवणु लॻा न बाबा गुसल करणो पवंदो, गुसल कयाई गुज़ारे अल्लाह अकबर। उनखे बल्कि हदीस में शायदि लफ़्ज़नि मूंखां वेसर पई थिए, मथे में धक लॻो, मग़ज़ में धक लॻो। हाणे जेकॾहिं वेंझे थो सही सिधी ॻाल्हि आहे त पाणी मग़ज़ में दाख़िल थींदो, नथो वेंझे जनाबती हालत बाक़ी आहे। पुछाई दादा ॾे ख़बर, गुसल लाज़िम आहे जी, गुसल लाज़िम आहे, हर सूरत में करिणो आहे। हिन छा कयो, गुसल कयो, पाणी ज़ख़्म में दाख़िल थी वियो ऐं सहाबी गुज़ारे। जॾहिं मदीने पहुता अल्लाह जे नबी बददुआ ॾिनी, क़तलूहु क़तलहुमुल्लाह, अल्लाह इन्हनि खे हलाक करे, इनखे क़तल करे छॾिया। अल्लाह इन्हनि खे हलाक करे, जिन फतवा ॾिनी इन्हनि क़तल कयो आहे। छा ख़बर कोन अथनि, इन्नमा शिफाउल इय सुआल, त जॾहिं तव्हांखे इल्म न हुजे उनजो इलाज आहे सुवाल करणु, पुछणु अहले इल्म खां। जॾहिं इल्म न हुजे उनजो इलाज छा आहे, अहले इल्म खां सुवाल करणु, अहले इल्म खां पुछणु। छो न हिननि अहले इल्म खां पुछियो, अहिड़ी फतवा छो ॾिनऊं जो हू गुज़ारे वियो, अल्लाह हिननि खे हलाक करे। पैगंबर बददुआ ॾिनी, छाजे करे, इल्म खां सवाइ फतवा। बनी इसराइल में कहिड़े माण्हू 99 क़तल कया, बाद में जज़्बो पैदा थियो त हाणे तौबा करियां, सोच आई इंसान खे, सोच कंहिं बि टाइम ते अची सघे थी। हली वियो राहिब वटि। राहिब कंहिंखे चवंदा आहिनि, इबादत गुज़ार खे। या असां वटि घणो करे सूफ़ी मशहूरु आहिनि, रुगो इबादतूं कंदा पिया आहिनि, इल्म खां घणो करे कोरा। हीउ बि राहिब हो, हली वियो, अदा ॾे ख़बर 99 क़तल कया अथमि, मुंहिंजे लाइ का गुंजाइश आहे तौबा जी? जी बाबा का तौबा जी गुंजाइश कोन्हे, का तौबा जी गुंजाइश कोन्हे। खंजर खणी ठका कराईंसि। हाणे 99 त 100 थी वञनि, जॾहिं माफ़ी आहे ई कोन, पोइ 99 100 जो कहिड़ो फ़र्क़ु आहे? भले इहो बि मरे, मारे वेंदीसि। ॾिसो हाणे तव्हां अॻिते वधण खां अॻु में पहिरीं ॿुधायां, हुन पंहिंजी जान बि विञाई, पंहिंजो पाण खे मारायाई, हुन खां वधीक क़तल करायाई हिकिड़ो, छाजे करे, जहालत जे करे, अणॼाणाई जे करे, पाण बि मोह, ऐं हुन खां हिकिड़ो क़तल वधीक करायाई। 99 ते हुन बस कई हुई, हाणे 100 क़तल करे चुको। पर उन खां पोइ हिनखे ॿुधायो त हिकिड़ो आलिम आहे, उन वटि वञ, इहो आहे आलिम जो वजूद, उनजी बरकत। वियो आलिम वटि, अदा 100 क़तल कया अथमि, हाणे तौबा करणु चाहियां थो, का गुंजाइश आहे? जी बिल्कुलु गुंजाइश आहे। अल्लाह ताला पंहिंजे बाने जा गुनाह बख़्शे थो जॾहिं सची तौबा करे, केतिरा बि गुनाह हुजनि। सैयदना अली चवंदो हो न त आलिम उहो आहे जेको रब जी रहमत खां माण्हुनि खे मायूस न करे, रब जी रहमत खां माण्हुनि खे मायूस न करे। हिन जो तौबा आहे, हिन तौबा कई। वॾो वाक़ियो आहे, मुख़्तसर कयां थो। आख़िर में मशवरो ॾिनई थी इलाइक़ो छॾे वञ, छो हिते गुनाह घणा आहिनि, हू फलाणो ॻोठ हुन में हलियो वञ, उते दीनदार माण्हू आहिनि। हितां दलील मिलियो त माहौल जो इंसान ते असरु थिए, अहिड़े इलाइक़े में सुकून ते इख़्तियार करे जिते नेकी आसान हुजे, अहिड़े इलाइक़े में न वे जिते गुनाह घणा हुजनि या नेकी ते अमल न करे सघे। माहौल जो असरु थिए थो। हुन चयो फलाणे ॻोठ में हलियो वञ, रवानो थी वियो, रस्ते ते मौत अची वियुसि, रूह कब्ज़ कंहिं कयो, रहमत ते मलाया। 100 क़तल करण वारो हुन राह बि पंहिंजी ज़िंदगी छो विञाई? जहालत जे करे, इल्म न हुजण जे करे। तंहिंजे करे अल्लाह जे नबी जो फरमान आहे, फज़लुल आलिम कल आबिद क फज़ली अला अदनाकुम। आलिम जी फज़ीलत आबिद ते, इबादत गुज़ार ते ईअं आहे जी मुंहिंजी फज़ीलत अवामा के आम मुसलमान ते। मुंहिंजी फज़ीलत नबी फज़ीलत, मुंहिंजी फज़ीलत अवामा के आम मुसलमान ते जेतिरी फज़ीलत आहे, आलिम जी फज़ीलत इबादत गुज़ार ते एॾी आहे। छो त उहो इबादत करे थो इल्म सां, रोशनी सां, हू ख़ाली इबादत कंदो वञे।
ऐं इन दौरान ठोकरूं खाए थो, इल्म न हुजण जे करे ग़लति फतवाऊं ॾिए थो, ग़लति अमल करे थो। तव्हां ॾिसो क़ुर करीम जे अंदरि अल्लाहु अकबर तौहीद खे सम्झण जे लाइ बि इल्म शर्त आहे। अल्लाह ताला सूरह मोहम्मद में फरमायो फ़अलम अन्नहु ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाह ताला हुक्म ॾिनो पहिरीं पैगंबर खे, पोइ सभिनी खे हुक्म आहे तूं इल्म हासिल कर त अल्लाह खां सवाइ को इलाह न आहे, अल्लाह खां सवाइ को इबादत जे लाइक़ु कोन्हे, अल्लाह खां सवाइ को हक़ीक़ी माबूद न आहे। उन जे लाइ इल्म हासिल कर। इहा इल्म जो दर्जो। इल्म खां सवाइ तव्हां तौहीद सम्झी नथा सघो। एतिरे क़दुरु इहा शइ अहम आहे। ऐं उन खां पोइ अल्लाह पंहिंजे बाने जे लाइ भलाई चाहींदो आहे त छा अता कंदो आहे। रब पंहिंजे के बाने जे लाइ भलाई जो इरादो कंदो आहे त उनखे अता छा कंदो आहे? छा बंगला, मोटर गाॾियूं, बनियूं, ख़ूबसूरत ज़ाल, हज़ारे एकड़ ज़मीन, वॾा कारखाना? छा रब इहे शइ पसंदि कंदो आहे? न। बुखारी जी रिवायत मई युरिदिल्लाहु बिही खैरन युफ़क़िहु फ़िद्दीन। अल्लाह पंहिंजे बाने जे लाइ जॾहिं भलाई चाहींदो आहे उनखे दीन जी सम्झ ॾींदो आहे। बुखारी जी रिवायत। दौलतूं न, कारखाना, मिल्कियतूं, ज़मीनूं, इन जी टके जी हैसियत कोन्हे दीन जे मुक़ाबले में, का बि हैसियत कोन्हे। अल्लाह जे बाने जी भलाई चाहींदो आहे उनखे दीन जी सम्झ ॾींदो आहे। माना अल्लाह उन ते राज़ी आहे। ऐं ही दीनी जेको इल्मु आहे, अल्लाहु अकबर, तव्हां ॾिसो इहो सिलसिलो इते ख़तमु कोन थो थिए। तव्हां जे कॾहिं पाण आलिम आहियो ऐं पोयां औलाद खे बि तव्हां आलिम बनाए वियो, तव्हांजो औलाद बि नेके साले आहे, इहो अणखुट सिलसिलो आहे जेको जारी रहंदो, थी सघे थो क़यामत ते ॾींहं ताईं। तव्हां खां माण्हू मुतासिर थियनि। तव्हांजा किताब, इमाम बुखारी 3 सदी हिजरी जे अंदरि किताब लिखियो, अॼु ताईं हलियो अचे। इमाम इब्न तैमिया 8 सदी हिजरी जे अंदरि किताब लिखिया, अॼु ताईं माण्हू हिदायत हासिल कनि पिया। शेख मोहम्मद बिन अब्दुल वहाब किताब तौहीद लिखियो, ग़ालिबन 12 सदी हिजरी जे अंदरि किरोड़नि जी तादाद में कापियूं छपजी चुकियूं। दुनिया पूरी हिदायत हासिल करे पई। इल्म जा माण्हू फ़ाइदो वठंदा रहंदा क़यामत ते ॾींहं ताईं। अव्हां खां ॿुधंदा, अॻिते ॿुधाईंदा, उहो अॻिते ॿुधाईंदो, सिलसिलो पियो हलंदो। पर सवाब तव्हांखे मिलंदो, छो तव्हां शुरूआत कई। औलाद तव्हां छॾे वियो, औलाद दीनदार आहे, तव्हां सदके जारिया। तंहिंजे करे अल्लाह जे नबी फरमायो इज़ा मातल इंसानु इनक़ता अनहु अमलुहु। जॾहिं इंसान मरी वेंदो आहे, अमल ख़तम थी वेंदा आहिनि, मुनक़ता थी वेंदा आहिनि। पाण फरमाइनि था इल्ला 3 शयुनि खां सवाइ, इल्ला मिन सदक़तिन जारिया, को सदके जारिया जो कमु करे वियो, मस्जिद ठाराए वियो, मदरसो ठाराए वियो, इस्पताल ठाराए वियो, खूह खोटराए वियो, भलाई जो को बि कमु करे वियो, माण्हू फ़ाइदो वठंदा रहंदा, उनजे मरण खां पोइ सवाब जारी रहंदो। ऐं इल्मिन युंतफ़उ बिही, अहिड़ो इल्मु छॾे वञे दीनी जंहिंमां माण्हू फ़ाइदो वठंदा रहनि। क़ुर जो इल्मु, हदीस जो इल्मु, शागिर्द छॾे वियो, या को इदारो छॾे वियो, या दीनी किताब छॾे वियो, माण्हू फ़ाइदो वठनि पिया, सिलसिलो जारी आहे। औ वलदिन सालिन यदहु लहू, नेक औलाद जेको पंहिंजे माउ पीउ लाइ दुआ घुरंदो रहे। दुआ बि उहो घुरंदो घणो करे जेको नेक हुजे, अहले इल्म हुजे। असां मां हर हिकु माण्हू चाहे थो मुंहिंजो पुटु डॉक्टर थिए, हर हिकु चाहे थो त इंजीनियर थिए, हर हिकु चाहे थो त को वॾो ऑफिसर थी वञे, को चाहे थो चार्टर्ड अकाउंटेंट थी वञे। असांजी वॾी अक्सरियत उनजी इहा ई तमन्ना हूंदी। ऐं तमन्ना जी अहमियत छा आहे? कुझु बि कोन्हे। सुभाणे तूं मरी वेंदे, अहिड़ो औलाद हिकिड़े दुनिया ते कमाए पियो, तुंहिंजे कहिड़े फ़ाइदे जो? तूं त मरी चुके न, क़बर में दाख़िल आई। इहो औलाद तोखे फ़ाइदो ॾींदो कहिड़ो? मूंखे ॿुधाए त सही। डॉक्टर बणिजे, इंजीनियर बणिजे, कहिड़ो तुंहिंजो फ़ाइदो? छा तोखे ॾींदो मरण खां पोइ? नेक हुजे, आलिम हुजे,
उनजो सिलसिलो जारी रहंदो, सिलसिलो मुनक़ता कोन थींदो। तव्हांखे हदीस ॿुधायां थो, हदीस आहे मुस्तदरिक हाकिम जे अंदरि, मुस्नद अहमद जे अंदरि, त जेकॾहिं तव्हांजो औलाद आलिम आहे, क़ुर पढ़े थो, मरण खां पोइ जन्नत में माउ पीउ खे कहिड़ो इनाम मिलंदो। सही सनद सां रिवायत आहे, पाण सुगरा फरमाइनि था, मन कराल क़ुर, जे क़ुर खे पढ़ियो, व तअल्लमहु, उनखे सिखियाई, व अमल बिही, उन ते अमल कयाई, उल्बिस यौमल क़ियामत ताजन मिन नूरिन, उनखे क़यामत तेरी अहिड़ो ताज पारायो वेंदो जंहिंमें रोशनी हूंदी, नूर हूंदो। कहिड़ो? ज़ौहु मिसलो ज़ोई शम्स, उनजी रोशनी अहिड़ी हूंदी जहिड़ी सिज जी रोशनी। मिसलो ज़ोई शम्स, सिज जी रोशनी वांगुरु उनमें रोशनी हूंदी, अहिड़ो उनखे ताज पारायो वेंदो। व युक्सा वालिदै हुल्लतान, ऐं माउ पीउ खे अहिड़ा ॿ लिबास पाराया वेंदा, माउ खे अलॻि, पीउ खे अलॻि। ला यकूम बेहम दुनिया, पाण फरमाइनि था त दुनिया जेका असां उनजो मुक़ाबिलो न करे सघूं। ला यकूम बेहमा दुनिया, दुनिया मुक़ाबिलो न करे सघंदी उन लिबास जो। फयकूलान, माउ पीउ चवंदा अल्लाह खे, बेमा कुसीना, ऐं असांजा रब असांखे कपिड़ा छो पाराया विया आहिनि, असांखे अहिड़ो ज़बरदस्त लिबास छो पारायो वियो आहे, हीउ त अमल असांजे पुट कयो न। फयोकाल, उनखे चयो वेंदो, बे अख़्ज़े वलदिकुमुल क़ुरआन, छो त तुंहिंजे पुट तुंहिंजे औलाद क़ुर सिखियो, उन ते अमल कया। क़ुर सिखण जे करे, अमल करण जे करे हुनखे त बदिलो मिलियो, तव्हांखे बदिलो मिले। इहो डॉक्टर जे पीउ खे मिलंदो, इंजीनियर जे पीउ खे मिलंदो, चार्टर्ड अकाउंटेंट जे पीउ खे मिलंदो, कि हराम खोर रिश्वत ऑफिसर जे पीउ खे मिलंदो? किथे असीं पंहिंजी ज़िंदगी तबाह करियूं पिया हिन दुनिया जे लाइ? पंज पंज तुंहिंजा पुट आहिनि, सभु दुनिया में ग़र्क़, सभु दुनिया में ग़र्क़। अल्लाह जा बाना, हिकिड़े पुट खे दीनी तालीम त ॾियार। अल्हम्दुलिल्लाह, ॾिसो अल्लाह रियाकारी खां बचाए, तहदी से नेमत तौर मुंहिंजे पुट 79 सैकड़ो मार्कूं कयूं। ऐं चाहियां पंहिंजे पुट खे मेडिकल में दाख़िल करायां। अॼु अल्हम्दुलिल्लाह मूंखे एॾी ख़ुशी आहे, माना जे 3 साल हुनजो शुरू थी वियो। साईं अकरम समूह साहिब जो भाउ 3 साल शुरू थी वियो। मोहतरम साईं मोहम्मद इकबाल रहमू 3 ॾींहं हुनजे पुट खे अल्हम्दुलिल्लाह उनखे बि सम्झ ॾिनी, दाख़िला ॾियारे आयो हुनजे पुट खे। ऐं चयो साईं इंशाअल्लाह मुंहिंजो ॿियो पुटु बचे पियो, मुंहिंजूं 2 न्याणियूं बि इंशाअल्लाह कराची वञनि पई। इहा दीन, इहा सोच। अल्लाह जा बानो, तव्हां मरी वेंदो, कहिड़ी शइ ते रहंदी मूंखे ॿुधाए, इहो औलाद तुंहिंजे कहिड़े कमु ईंदो, छा कंदो तुंहिंजे लाइ, जंहिंमें न दीन आहे न दीनी इल्मु आहे? छो असां खसीदे हक़ीर दुनिया खे अहिड़ी तरजीह ॾिनी आहे? तुंहिंजे पुट जा बुख भरी वेंदो, या जहालत आहे? इहो ॿुधाईंदो हलां, जेके अहल इल्म आहिनि उहे इंतिहा दर्जे जा ख़ुशहाल आहिनि अल्हम्दुलिल्लाह। जेके वाक़ियतन दीन ते इल्म अमल करण वारा आहिनि, अल्लाह उन्हनि खे कंहिंजो मोहताज कोन थो करे, इज़त बि बुलंद, रोज़ी में बि अल्लाह ताला बरकत करे, का परेशानी कोन्हे। कॾहिं ॿुधो त के मौलवी ख़ुदकुशी करे छॾी? पगार वीचारनि खे 20,000 ॾियो, कोई बि मुतमइन आहिनि। होॾां 1.5 लख पगार खणण वारो बि बेचैन आहे त मुंहिंजो गुज़ारो कोन थो थिए। इहा अल्लाह जी तरफ़ां सदा आहे हुनखे। होॾां 20,000 15,000 उन मां गुज़रान थिए बि परेशानी कोन्हे, इहा दीन जी बरकत आहे। अल्लाहु अकबर। त हीउ दीनी इल्म जेको आहे उनजी छा अहमियत आहे ॿुधाईंदो हलां। मरण खां पोइ बि जेको सो माना त सवाब जो ज़रियो, ऐं इल्म जेकॾहिं तव्हां दीनी आहे, तव्हां फितननि खे सुञाणी सघो था। अॼु केतिरा फितना आहिनि, हीअ जेके ठग ठग क़िस्म जा दाई अची चुका आहिनि फेसबुक ते, यूट्यूब ते, इहे सभु गुमराह जेके दाई अव्हांखे गुमराह पिया कनि। अचानक उथिया आहिनि, को जहलमी, को साहिल अदीम, को माना त ग़मदी, इहे सभु जा सभु गुमराह ऐं गुमराहियत जा दाई आहिनि। अव्हांखे अल्लाह जे दीन खां परे कनि पिया, तौहीद खां परे कनि पिया, ऐं इहे बदबख़्त तव्हांखे सहाबा खां परे कनि पिया। मुंहिंजो जुमिलो यादि रखिजो, गंढ ॾेई छॾियो, जेको दाई मुबल्लिग तव्हांखे सहाबा किराम खां दूर करे
अल्लाह जो कसम गुमराह वो माण्हू आहे, वो बदबख्त गुमराह है जेको तव्हांखे सहाबा खां परे करे थो। सहाबा खां तव्हां परे थियो, दीन कोन रहे, ही क़ुरान करीम बि कोन रहे, हदीसूं कोन रहंदियूं। ये सभु गुमराह दाई बदबख्त अचानक उथिया आहिनि, इन्हनि खे लॉन्च कयो वियो आहे। इन्हनि खे छा कयो वियो आहे? लॉन्च कयो वियो आहे। छो? अॼु खां 4-5 साल अॻु इन्हनि जो निशानी कोन, अचानक आया। किथां आया? कंहिं लॉन्च कयो आहे? जिन लॉन्च कयो आहे इन मक़सद सां त फितनूं मुल्क में पैदा थिए, माण्हुनि खे विड़ायो वञे। ये लॉन्च करण वारा उहे आहिनि। असां जहिड़ा तालिब इल्म अल्हम्दुलिल्लाह 34 साल जो तवील अरसो थियो आहे तबलीग, 34 साल जो तवील अरसो। ही 5 साल अॻे किथां आया? तव्हीं उन्हनि खां दीन वठो था जंहिंजो पतो ई कोन्हे आहिनि केरु। ये हेॾा जयद उलमा असांजे मुल्क में मौजूद आहिनि, शेख अब्दुल्ला नासिर रहमानी हफ़िज़ुल्लाह जहिड़ा, शेख मोहम्मद इब्राहिम भट्टी हफ़िज़ुल्लाह जहिड़ा, केॾा वॾा वॾा आलिम। पंजाब जे अंदरि मौलाना इरशादुल असरी हफ़िज़ुल्लाह, अज़ीम उलमा असां वटि मौजूद आहिनि। उन्हनि खे छॾे असीं हिननि फनकारनि जे पुठियां जेके लॉन्च कया विया आहिनि उन्हनि खे आलिम सम्झूं था। अल्लाहु अकबर। तव्हां ॾिसो, अल्लाह जे नबी फरमायो दज्जाल जॾहिं ईंदो हिकिड़े माण्हू खे मारे जीआरींदो, इशारो कंदो बरसाति वसंदी, जेके ईमान आणींदा उन ते दौलतमंद थी वेंदा, इनकार कंदा फ़क़ीर थी वेंदा। पर हिकिड़ो उन दौर में नौजवान उनखे सुञाणी वठंदो। छो सुञाणंदो? उनजी अहमियत ॿुधंदा हलो, उन ई खे चवंदो अशहदु अन्नक दज्जाल हदसना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस। मुस्लिम जा लफ़्ज़, ऐं शायदि ॾियां थो दज्जाल तूं दज्जाल आहीं। मूं प्यारे पैगंबर जी हदीस ॿुधी हुई, पढ़ी हुई, अल्लाह जे नबी ख़बर ॾिनी हुई। तूं हिन क़िस्म जा खिरे बि ॾेखारींदे, तोखे सुञाणी चुको आहियां। मूंखे ॿुधायो सुञाणप छो कंदो? हदीस जे इल्म जे करे। अॼु असांजी क़ौम हर ठग जे पोयां शोबते बाज़ खे वली सम्झो वेठा आहिनि, हर शोबते बाज़ खे वली सम्झो वेठा आहिनि। छो? क़ुरान हदीस जो इल्मु कोन्हे। जेकॾहिं क़ुरान हदीस जो इल्मु हुजे, ठगनि खे धक सां सुञाणी वठनि। इमाम हसन बसरी जो कौल आहे, अज़ीम कौल आहे ताबई इमाम जो, चवे थो अल फितनतो इज़ा अक़बलत अरफ़हा कुल्लु आलिमिन व इज़ा अदबरत अरफ़हा कुल्लु जाहिलिन। छा कौल आहे? आलिम जी निशानी आहे। चवे थो जॾहिं फितनो उथंदो आहे, आलिम ओॾी महिल सुञाणी वठंदो आहे। जाहिल चवंदा पिया आहिनि ए साईं वॾो आलिम आहे, छा हिन जी तबलीग आहे। ॾिसो केतिरा माण्हू मुतासिर थियनि पिया। आलिम उथंदे ई चवंदो हीउ फितनो आहे, हीउ फितनो आहे। मूंखे यादि आहे बदीन जमात जो हिकिड़ो डॉक्टर दोस्त मूं वटि हली आयो अॼु खां 6-7 साल अॻु में, मोहम्मद अली मिर्ज़ा जी हिकिड़ी मूंखे क्लिप ॾेखारी। से ॾिसो छा पियो ॻाल्हाए। मूं ॾिसी चयो ॿुधाए गुमराह फितनो आहे, बदबख्त चहिरो ई ॿुधाए पियो, शैतान ई चहिरो आहे, दोखो ॾे पियो, आलिम न आहे। अॼु हुनखे 6 साल थी चुका, साबित थी चुको फितनो आहे, राफ़िज़िन जो एजेंट आहे, राफ़िज़िन जो एजेंट आहे। उनजो पूरो मिशन छा आहे? सहाबा खां माण्हू खे परे कयो वञे। अॼु उघाड़ो थी चुको आहे। हज़ारे माण्हू अल्हम्दुलिल्लाह छॾे चुका आहिनि, हज़ारे माण्हू छॾे चुका आहिनि, पर धक सां सुञाणी वञे। इमाम छा थो चवे? फितनो उथंदो आहे, आलिम फौरन सुञाणी वठंदो आहे। वइज़ा अदबरत अरफ़हा कुल्लु जाहिलिन। जॾहिं फितनो पुठेरो थींदो आहे, बरस तूफ़ान ईंदो आहे न, हलियो वेंदो आहे, पोइ पोयां तबाही छॾे वेंदो आहे। वण किरिया पिया आहिनि, जायूं डठियूं पयूं आहिनि, फितनो पुठेरो थी तबाही करे रवानो थी वेंदो आहे, जाहिल पोइ सुञाणंदो आहे। साईं तव्हां ॻाल्हि सची पे कई, साईं असां तॾहिं सम्झो कोन, ख़बर पई त हो ठग, हो ठग, तॾहिं कोन सुञातोसीं। हाणे ख़बर पई त ठग आहे, तेसीं कमु पंहिंजा लाइ चुको। पर आलिम उनखे उथंदे ई सुञाणंदो हीउ फितनो आहे। इमाम हसन बसरी जो कौल ऐं ॿुधाईंदो हलां, इमाम सईद बिन जुबैर रहमतुल्लाह अलैह अज़ीम ताबई इमाम जी अॻु में ॿुधायमि, उलमा जो वजूद अल्लाह जे पारां वॾी रहमत आहे, वॾो इनाम आहे उन क़ौम जे लाइ, उन इलाइक़े जे लाइ। सईद बिन जुबैर वटि हिकिड़ो माण्हू हली आयो, चवणु लॻो मा अलामतो हलाकिन नास। इमाम साहब मूंखे ॿुधायो त माण्हुनि जी तबाही जी निशानी कहिड़ी आहे, माण्हुनि जी हलाकत जी निशानी कहिड़ी आहे, माण्हू तबाह कॾहिं थींदा, उनजी का निशानी
इमाम साहब चयो इज़ा हलक उलमाउहुम, जॾहिं संदन उलमा गुज़ारे वेंदा मैदान ख़ाली थी वेंदो, तबाही अची वेंदी। उलमा विया तबाही अची वेंदी। हाणे रहनुमाई केरु कंदो? हाणे फितननि खां ख़बरदार केरु कंदो? केरु ॿुधाईंदो त हक़ आहे, ही बातिल आहे, ही सच आहे, ही कूड़ आहे? उलमा थी विया ऐं गुमराहियूं पैदा थींदियूं, माण्हू हलाक थींदा। तंहिंजे करे अलाह जे नबी फरमायो क़यामत खां अॻु में जेके निशानियूं आहिनि उन में हिकिड़ी निशानी सही बुखारी जी रिवायत आहे, ऐं युरफाल इल्म, इल्म खजी वेंदो, इल्म खजी वेंदो। छाजो इल्म? दीन जो। ऐं खजंदो कीअं? उन जी तशरीब अलाह जे नबी फरमाई। पाण छोकिरा फरमाइनि था इन अल्लाह ला यक़बिज़ुल इल्म इंतिज़ाल यंतज़िउहु मिनल इबाद। अल्लाह इल्म खे ईअं कोन खणंदो जो माण्हुनि जी दिलनि मज़ा छिके कढी वठे। इल्म ईअं कोन खजंदो जो पाननि जी दिलनि मज़ा अल्लाह इल्म छिके कढी वठे। इल्म ईअं कोन खजंदो। कीअं खजंदो? वलाकिन यक़बिज़ुल इल्म बिक़ब्ज़िल उलमा। अल्लाह इल्म खे खणंदो कहिड़ी तरीक़े सां? उलमा खे खणी वठंदो, गुज़ारे वेंदा। उलमा खे खणी वठंदो, गुज़ारे वेंदा उलमा, मैदान ख़ाली थी वेंदो। पोइ छा थींदो? पाण छोकिरा फरमाइनि था हत्ता इज़ा लम यबक आलिमुन, तव्हां जेको आलिम कोन रहंदो पोयां, इत्तख़ज़न नास रुऊसन जुहालन, माण्हू जाहिलनि खे पंहिंजो अॻवान बनाईंदा। फसुइलू, उन्हनि खां सुवाल पुछा वेंदा, मसइला पुछा वेंदा। फअफ्तो, उहे फतवा ॾींदा बग़ैर इल्मिन, इल्म खां सवाइ। फज़ल्लू, पाण बि गुमराह थींदा। वा ज़ल्लू, ॿियनि खे गुमराह बि कंदा। इल्म ईअं कोन खजंदो जो दिलि मां निकिरी वञे। अल्लाह उलमा खे खणी वठंदो। तव्हां ॾिसो उलमा खजंदा वञनि। मूं हिकिड़े ॾींहुं चेक कयो 1420 हिजरी खां वठी क़रीबन 10-12 सालनि ताईं कि उलमा वफ़ात करे विया आहिनि। इल्म जा पहाड़ शेख अब्दुल अज़ीज़ बिन अब्दुल्लाह बिन बाज़, शेख मोहम्मद बिन सालिह अल उसैमीन, शेख मोहम्मद नासिरुद्दीन अलबानी, सैयद बदियुद्दीन शाह राशिदी, शेख मुहिबुल्लाह शाह राशिदी, शेख अब्दुल सलाम बिन मोहम्मद, शेख सलाहुद्दीन यूसुफ, अञा केतिरा नाला वठां, वॾा वॾा जयद उलमा गुज़ारे चुका वञनि पिया। ऐं वञण सां छा थींदो? मैदान ख़ाली थींदो वञे। अल्लाह रहम फरमाए, मैदान ख़ाली थींदो वञे। ऐं उहो मैदान कीअं उनखे पुर कबो? जॾहिं असां पंहिंजे औलाद खे दीनी तालीम ॾियारींदासीं। यादि रखी छॾियो, जॾहिं पंहिंजे औलाद खे, अल्लाह जा बानो, पंहिंजे औलाद खे दीनी तालीम ॾियारियो, पोइ ॾिसो अल्लाह बरकतूं कीअं थो करे। तव्हांखे ॻणती आहे यार मुंहिंजो पुटु वियो मदरसे, कमाईंदो कीअं? अल्लाह जा बाना रोज़ी जो वाइदो रब्बुल आलमीन कयो। ऐं इल्म सिर्फ़ु कमाइण जे लाइ हासिल कोन कबो। जॾहिं दीनी इल्म तव्हां हासिल कंदो, अल्लाह पाणे रस्ता पैदा कंदो। अॼु हिन हेड़े दौर जे अंदरि बि ऐं यकीन सां चवां थो, जेके हक़ीक़ी उलमा आहिनि तिन जी बे इंतहा इज़त आहे, एतिरी कंहिंजी कोन्हे। हीअ आहिनि जेके सरकारी ऑफिसर 60 साल खां पोइ रिटायर थींदा आहिनि, केरु पुछंदो ई कोन्हे। ही सियासतदान आहिनि। हितां बसनि में माण्हू ख़ाली बसूं खणी पैसा ॾेई वठी वेंदा आहिनि, हलो जलसे ते। पर जॾहिं हक़ीक़ी उलमा अचनि था, माण्हू पंहिंजे पैसा खीसे मां ख़र्च करे उते पहुचंदो, खीसे मां पैसा ख़र्च करे गुज़ारे वेंदा आहिनि। हज़ारे माण्हू जनाज़े जे अंदरि अचनि था, बेइंतहा माण्हू हर तरफ़ खां जनाज़े में अचनि था। उहा दिलि में मोहबत आहे। अल्लाह दिलि में मोहबत पैदा करे। माण्हू छिकजी अचनि था, जलसनि ते अचनि था, जनाज़नि में अचनि था। अॼु बि जेकॾहिं को आलिम आहे, माण्हुनि जी बे इंतहा इज़त कनि था। ऐं पंहिंजो पाण जे बारे में चवंदो आहियां, आउं त हिकिड़ो तालिब इल्म आहियां, MBBS डॉक्टर आहियां। MBBS मुंहिंजी फज़ीलत कोन कई आहे, जेकॾहिं थोरी घणी फज़ीलत आहे अल्लाह जे दीन जे करे। अॼु बेशुमार माण्हू मोहबतूं कनि था, बेशुमार माण्हू मोहबतूं कनि था। इन डॉक्टरी जे करे न, MBBS जे करे न, इन अल्लाह जे दीन जे करे, रब्बुल आलमीन जी तौहीद जे करे एतिरा माण्हू इज़त ऐं मोहबतूं कनि था। उन जे करे रसूलुल्लाह फरमायो त क़यामत जी निशानियुनि में हिकिड़ी निशानी इहा आहे जो इल्म नंढनि खां हासिल कयो वेंदो। ऐं युल्तमसल इल्मु इंदल असागिर, नंढनि खां। नंढनि मां मुराद उमिरि जो नंढो न,
उमिरि जा नंढा वॾा आलिम हूंदा आहिनि ऐं अछी ॾाढ़ी वारनि खे बि इल्मु कोन हूंदो आहे। केतिरा मिसाल आहिनि, अछी ॾाढ़ी वारो इल्मु कोन्हे, नंढो इल्मु वधीक आहे। बाद औकात सहाबी ताबई खां रिवायत पियो करे, साल बिन साद मुंहिंजे ख़्याल में सहाबी आहे, मरवान बिन हकम खां रिवायत पियो करे सही बुखारी जे अंदरि, वॾो नंढे खां रिवायत पियो करे। हिते उहे मुराद कोन्हे, हिते नंढे मां मुराद केरु आहे? अब्दुल्ला बिन मुबारक चवे थो अहलुल बिदअ, बिदअतिन खां इल्मु हासिल कयो वेंदो क़यामत जी निशानी। अॼु बिदअतिन खां वठनि पिया न, जेको सहाबा खे घटि वधि ॻाल्हाए बिदअती आया कोन्हे, जेको चवे हदीस जी अहमियत कोन्हे, जी गामदी जहिड़ा बिदअती कोन्हे, बिदअती आहे। साहिल अदीब जहिड़ा जेके उलमा जे बारे में गुस्ताखियूं कनि, घटि वधि ॻाल्हाइनि, जिन खे न हदीस जो इल्मु न क़ुर जो इल्मु, इहे बिदअती कोन्हे। उन्हनि खां माण्हू इल्मु हासिल पिया कनि, अहिड़नि जाहिलनि खां। ऐं हक़ीक़ी उलमा उनखे छॾियो वेठा आहिनि, छो तो फ़नकार आहिनि, चर्ब ज़बान आहिनि, टीवी चैनल सां हुनजो वास्तो आहे। उन्हनि खे लॉन्च कयो वियो आहे, पोयां के माण्हू आहिनि जिन लॉन्च कयो आहे अॻिते आणण जे लाइ, छो त हक़ीक़ी उलमा ॾुखिया पवनि था न उन्हनि खे। हक़ानी आलिम त हक़ चवंदा न, उनखे बर्दाश्त कीअं कंदा? तंहिंजे करे अहिड़ा ख़ुशामदी अॻिते आणींदा आहिनि, जेके हिननि जी ख़ुशामदूं कंदा वधनि, हिन जूं वाखाणूं कनि। अल्लाहु अकबर। उनखां पोइ दोस्तो, जॾहिं दीनी इल्मु जेको इंसान खे मिले थो, त पोइ इंसान जेको सो उनजो क़दुरु बि करे ऐं उनजे लाइ महिनत बि करे। ॾिसो केतिरे क़दुरु असांजा सलाफ़ महिनत कंदा हुआ। इमाम यहया बिन अबी कसीर चवे थो ला युस्तताउल इल्मु बिराहतिल जसद, चवे थो जिस्म जे आराम सां इल्मु तव्हांखे हासिल कोन थी। अमीर सॼो मज़े सां वेठा हुजो न, तव्हांखे सफ़र बि करणा पवंदा, करे खाधो बि तव्हांखे पूरो कोन मिलंदो, उजागा बि करणा पवंदा, तकलीफ़ूं ईंदियूं, माली परेशानियूं बि ईंदियूं। ॾिसो इमाम बुखारी अॼु सॼी दुनिया उनजो गुण ॻाए पई, को बि आलिम नथो थिए जेसि ताईं सही बुखारी न पढ़े। पर कहिड़ो दौर हो जॾहिं इमाम साहब वटि जॾहिं पाइण जे लाइ कपिड़ा कोन। इमाम अहमद बिन अंबल हदीस हासिल करण जे सफ़र में चवे थो अहिड़ो टाइम आयो मूं हमाली कई, कुल्हे ते ॿोरियूं खयूं। इहे असांजा सलाफ़ हुआ। इमाम तबरानी चवे थो 30 साल ऐं तॾहिं ते कोन सुतो आहियां, 30 साल। इमाम बक़ैया बिन मखलद चवे थो मूं 280 उस्तादनि खां हदीस वरिती ऐं उहे मुख़्तलिफ़ बरे आज़म जे अंदरि हुआ। को एशिया में आहे, को अफ्रीका में आहे, को यूरोप जे अंदरि आहे। यूरोप उनजे इलाइक़े जे स्पेन, को उस्ताद उते आहे, को मके में आहे, को मदीने जे अंदरि आहे, को मिस्र में आहे, अफ्रीका जे अंदरि। ऐं सभिनी वटां पैदल वियो आहियां। 280 उस्ताद अलॻि अलॻि बरे आज़म जे अंदरि रहण वारा, हर कंहिं वटि अलॻि वियो आहे पैदल। महिनत का हूंदी आहे। इमाम इब्न अबी हातिम चवे थो मूं 3000 मैल फ़ासिलो पंहिंजनि पेरनि ते तय कयो आहे हदीस जी तलाश में। सुम्म तरक़्तुल अदद बाद ज़ालिक, उन खां पोइ मूं ॻाणेटो छॾे ॾिनो, ॻाणेटो छॾे ॾिनमि। पर जेको ॻाणेटो यादि आहे 3000 मैल आउं इन पेरनि ते हलियो आहियां हदीस खे हासिल करण में। इमाम हज्जाज बिन शाइर चवे थो घरां निकितो आहियां, अम्मा मूंखे मोकिलायो ऐं मूंखे 100 मानियूं जेके से माना ॾिनाई। हिकिड़े माना त बर्तन जे अंदरि वेचारियूं माऊं, तव्हां ख़बर आहे मोहबत कंदियूं आहिनि औलाद सां बेइंतहा। बचो मुंहिंजो वञे पियो दीनी इल्म हासिल करण जे लाइ, चवे थो पोइ रोज़ाने हिकिड़ी मानी खाईंदो हुअसि। दिजला नदी उन जे अंदरि ॿोड़े सुकल मानी खे ऐं खाईंदो हुअसि। माना दिजला नदी जो पाणी ॿोड़ थी वियो, उन जे अंदरि ॿोड़े ते खां पोइ मानी खाईंदो हुअसि। एतिरियूं तकलीफ़ूं। इमाम मूंखां नालो हुनजो विसरे पियो, चवे थो मूंखे हिकिड़ी बुख लॻी, खाइण जे लाइ कुझु न हुजे, ऐं बाज़ार में हलियो वियुसि। नालो मूंखां विसरे पियो, हज्जाज बिन शाइर आहे या ॿियो नालो को ग़ालिबन। सो वञी पहुतो आहियां बाज़ार जे अंदरि, हिकिड़ो नान बाई आहे जीअं होटल वारा हूंदा आहिनि, उते मानी पियो ठाहे। मूं वटि पैसा न हुजनि जो आउं मानी ख़रीद करे सघां,
बरसा वञी बीठो आहियां, ख़ुशबू महसूस करियां पियो, सूंघियां पियो त मन जिस्म में कुछ ताक़त अची वञे, मन जिस्म में ताक़त अची वञे। ख़रीद करण लाइ पैसा कोन्हनि, ये असांजा असलाफ हुआ, केॾियूं उन्हनि महिनतूं कयूं अल्लाह जे दीन जे लाइ, इल्म हासिल करण जे लाइ। तंहिंजे करे अब्दुल्ला बिन मसूद रज़ी अल्लाह अन्हु जो अज़ीम कौल आहे, ॻंढ ॾेई छॾियो। शोबल ईमान जे अंदरि इमाम बैहक़ी आंदो आहे, हिन दौर जे अंदरि या हर दौर जे लाइ इमाम साहब चए थो उग़दू आलिमन, जेकॾहिं थी सघे त पहिरीं आलिम थी, जेकॾहिं थी सघे पहिरीं आलिम थी, दीन जो इल्म हासिल कर, पाण आलिम थी वञ। पर जेकॾहिं नथो थी सघी औ मुतअल्लिमन, त पोइ तालिब इल्म थी वञ। आलिम नथो थी सघी, तालिब इल्म थी वञ, इल्म हासिल कर, उलमा सां राब्तो रख, सुवाल कर, पुछ, पंहिंजे इल्म में इज़ाफ़ो फरमाए। उहो बि नथो थी सघी औ मुस्तमिअन, त पोइ जॾहिं उलमा तकरीरूं कनि, दुरूस ॾियनि, तिन खे ॿुध, ॿुधण वारो थी वञ, इन मज़ा तोखे फ़ाइदो थी। उहो बि नथो थी सघी मुहिब्बन लहुम, त पोइ उन्हनि सां मोहबत कर, उलमा सां मोहबत कर। अॻिते छा थो चवे, वला तकुन ख़ामिसन फतहलिकु, पंजूं न थिजांइ, चई न खां सवाइ पंजूं न थिजां वरना हलाक थी वेंदे, वरना उन सां मोहबत कर। तंहिंजे करे इमाम इब्न असाकिर चयो लुहूमुल उलमाए मसबूमतन, जेके माण्हू उलमा जी ग़ीबत कनि था, घटि वधि ॻाल्हाइनि था गैर हाज़िरी में, उहे अहिड़ो गोश्त खाइनि था जंहिंमें ज़हर मिलियल। मुस्लमान भाउ जी ग़ीबत, क़ुर छा थो चवे, मोयल भाउ जो गोश्त खाइनि, ईअं आहे न, उलमा जो गोश्त खाईंदे उन में ज़हर मिलियल आहे। छा थींदो, आलिम खे कुझु कोन थींदो, तूं तबाह थी वेंदो। ऐं मुंहिंजा मुशाहिदात आहिनि, जिन बि हक़ानी उलमा जी ग़िला ग़ीबत कई आहे, अल्लाह दुनिया में ई उन्हनि जी पकड़ कई आहे, आख़िरत में पकड़ त अञा परे आहे। हक़ानी आलिम जेके तौहीद जी तबलीग करण वारा, सुन्नत जी तबलीग करण वारा, उन्हनि जी तूं ग़ीबत करी थो, अल्लाह जी पकड़ में यकीन नहीं थे, रब पकड़ कंदो तुंहिंजी। आख़िरत परे आहे, उते थींदी, पर दुनिया में ई पकड़ थी। छो तूं हक़ानी आलिम जी राह में रुकावट बनी, तौहीद खे रोकी थो, सुन्नत खे रोकी थो, अल्लाह जी पकड़ में ईंदे। जिन बि हक़ानी उलमा जी ग़ीबत कई आहे, रब जी पकड़ में आया आहिनि, फितननि जो शिकार थिया आहिनि। केतिरा मुशाहिदात आहिनि, ऐं मिंबर ते नथो ॿुधाए सघां, अल्लाह जी पकड़ में आया। जेके हक़ानी आलिम आहिनि, फितननि जे दौर जे अंदरि अल्लाह जी तौहीद बयानु कनि, प्यारे पैगंबर जी सुन्नत बयानु कनि, ज़ालिमो तव्हां उन जी मुखालफ़त करियो था, अहले बिदअत खे हथी ॾियो था, अहले शिरक खे हथी ॾियो था, पंहिंजी मामूली नाराज़गी जे करे। कहिड़ो मोह खणी तव्हां क़यामत ॾींहुं बीहंदो, जॾहिं रब पुछंदो तव्हां तौहीद सुन्नत जी राह में रुकावट पैदा कई। जेके तौहीद सुन्नत जी तबलीग करे रहिया, पंहिंजे सिर तां हथ खणी अल्लाह जे दीन जे लाइ जेके माण्हू डोर डुक करे रहिया, तव्हां तिन जी मुखालफ़त कई, कहिड़ो जवाब तव्हीं ॾींदा? तंहिंजे करे इमाम अब्दुल्ला बिन मसूद छा चयो, पंजूं थींदे तबाह थींदे, ऐं मुहिब्बन लहुम, या उन्हनि सां मोहबत कर। दोस्तो ऐलान कंदो हलां, अल्हम्दुलिल्लाह तव्हां ख़बर आहे, जेका मदरसनि जी सीज़न शुरू थी वई आहे, माना नवां जेके क्लास आहिनि, जेको नओं साल शुरू थींदो आहे, अल्हम्दुलिल्लाह शुरू थी चुको आहे। ऐं बदीन जो दोस्तनि खे गुज़ारिश कंदुसि, छो त मुंहिंजो पंहिंजो शहर आहे, अल्लाह जा बानो पंहिंजो को न को औलाद अल्लाह जे दीन जे लाइ वक़्फ़ करियो। 4 या 5 पुट आहिनि, चई न के हणो दुनिया में माल वञी कमाइनि, हिकिड़ो त दीन जे हवाले करियो, हिकिड़ो त करियो। सुभाणे मरी वेंदो, इहो ई तव्हां जे लाइ सदके जारिया बनबो, इहो ई तव्हांखे दुआऊं ॾींदो घुरंदो, हू दुनियादार पुछंदा बि कोन, इल्ला माशा अल्लाह। ॾिसो केॾा केॾा बहितरीन मदरसा असांजे बदीन जे अंदरि, अल्हम्दुलिल्लाह सुठो मदरसो आहे। मौलाना अब्दुल रज़ाक इब्राहिमी साहब इंतहाई बासलाहित उस्ताद, 28 सालनि खां मदरसो हले पियो। जेकॾहिं को माण्हू चाहे त पंहिंजे ॿारड़े खे हिते दाख़िल करा। हैदराबाद जे अंदरि तव्हां ॾिसो हाफ़िज़ अब्दुल समद ऐं मौलाना अफ़ज़ल मोहम्मदी, अल्लाह वॾो नेक इंसान आहे, वॾो मुत्तक़ी परहेज़गार इंसान आहे, बहितरीन मदरसो हैदराबाद जे अंदरि हले पियो, उन में पंहिंजो औलाद खे दाख़िल करायो। अञा बि जेकॾहिं चाहियो था मयार मथे हुजे,
अलहमदुल्ला पंहिंजो पुटु दाख़िल करायो अथमि, साईं अकरमुद्दीन पंहिंजे भाउ खे दाख़िल करायो आहे, मौलाना इक़बाल रहमी साहब पंहिंजे पुट खे दाख़िल करायो आहे। उस्तादनि जा नाला वठंदो वञा, उस्ताद ॾिस केरु आहे? मोहतमिम शेख अब्दुल्ला नासिर रहमानी हफ़िज़ुल्लाह, शेख ज़ियाउल हक़ भट्टी, मौलाना दाऊद शाकिर, हाफ़िज़ अब्दुल समद मदनी, हाफ़िज़ यूनुस असरी, हाफ़िज़ मोहम्मद सलीम मेमण, मौलाना उबैदुर रहमान। ये 7 नाला मूंखे यादि आहिनि, सभु टॉप जा औलिम उस्ताद। सिर्फ़ु तालीम न, तरबियत बि, रिहाइश जो आला माना तो ते नमूनो, हर ॿार ते नज़र, हर कमरे जे अंदरि सीसी कैमरा, अखलाक ते नज़र, तहज्जुद उथारीनि था, तरबियत ॾियनि था। उतां जेके आलिम निकिरनि पिया अल्हम्दुलिल्लाह अज़ीम शान आलिम, अल्लाह जा बानो दाख़िल करायो पंहिंजे औलाद खे। सभिनी खे दुनिया में न हणो, कहिड़ो फ़ाइदो थींदो मूंखे ॿुधायो। ही फितननि जो दौरु आहे, इहो ई औलाद तव्हांजे लाइ सदके जारिया बणिबो। कुझु ॾींहंनि खां पोइ अखियूं तव्हां जूं बंदि थींदियूं, हमेशह लाइ, हमेशह मां मुराद क़यामत ॾींहं ताईं क़ब्र में दाख़िल थी वेंदो। इहो ई तव्हांजो औलाद तव्हांजे लाइ सदके जारिया। नबी सादम फरमाइनि था क़यामत ॾींहुं हिकिड़े माण्हू खे जन्नत में आला मक़ाम मिलंदो, हैरान थी वेंदो, मुंहिंजा रब ही मूंखे दर्जो कीअं मिलियो, मुंहिंजा एतिरा अमल त कोन हुआ। अल्लाह ताला फरमाईंदो बेइस्तग़फ़ार वलदिक, तुंहिंजे औलाद तुंहिंजे लाइ पोयां इस्तग़फ़ार कयो, माफ़ी जी दुआ घुरी। ऐं माफ़ी जी दुआ बि घणो करे उहे ई घुरंदा आहिनि जेके दीनदार वीचारा हूंदा आहिनि। जेके दीनदार हूंदा आहिनि न, आलिम हूंदा आहिनि, उहे ई पंहिंजे वालिदैन खे यादि कंदा। दुनियादार त माल कमाइण में मसरूफ़ हूंदा, पुछंदा ई कोन। घणा दुनियादार त इंतज़ार में हूंदा आहिनि कॾहिं बाबा तो मरे त मिल्कियत ते कब्ज़ो करियां, ऐं सुञाणा थो उन्हनि खे, इन्हनि खे इंतज़ार में त बाबा कॾहिं थो मरे, मिल्कियत ते कब्ज़ो करियां। पर इहो दीनदार औलाद तव्हांजे लाइ सदके जारिया। मुंहिंजो पुटु दाख़िल थियो, यकीन ॼाणो अल्लाह रिया करे या बजाए मूंखे एॾी ख़ुशी थींदी आहे, एॾी ख़ुशी थींदी आहे जॾहिं हुनखे ॾिसंदो आहियां घर जे अंदरि हुनजे वालदा खे। मूंखे जो माना सिधो पहिरीं रब जो शुक्र, मुंहिंजा रब तो तौफ़ीक़ ॾिनी। ऐं अल्हम्दुलिल्लाह हर साल इम्तिहान में पहिरियों नंबर खणी, 2 सालनि में पहिरियों नंबर खणी बसि। मूंखां वधीक अमल में ज़ेर ईंदो आहे अल्लाह जी मस्जिद जे अंदरि ज़िक्र ख़बर केतिरी देरि पियो कंदो आहे। हीउ छाजो सवाबु आहे, हीउ छाजो बदिलो आहे अल्लाह जे दीन जो। असीं मरी वेंदासूं पर इहो औलाद असां लाइ सदके जारिया बणिबो, असांजे कम खे अॻिते वधाईंदो इंशाअल्लाह। पंहिंजे औलाद खे दाख़िल करायो, टाइम आहे, नयूं दाख़िलाऊं थी न पियूं। हिकिड़े ॿार खे कढो अल्लाह जे दीन जे लाइ, सभिनी खे दुनिया जे अंदरि न लॻायो, यकीन ॼाणी वठो। ऐं अॼु बि दीन जी जेतिरी अहमियत आहे शायदि के ॿी शइ जी कोन्हे, यकीन ॼाणी। हक़ीक़ी आलिम हुजे न, अॼु बि बे इंतिहा इज़त, बे इंतिहा इज़त आहे। जेकॾहिं सचो आलिम हुजे, दरबारी न हुजे, माल जे पुठियां न हुजे, सचे आलिम जी अॼु बि वॾी इज़त आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला असांखे दीनी इल्मु हासिलु करणु, उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, असांखे तौफ़ीक़ अता फ़रमाए। पंहिंजे औलाद खे मदारिस में दाख़िल करियूं ऐं मदारिस जेके आहिनि, जेके अज़ीम शान कमु करे रहिया आहिनि, उन्हनि सां अल्लाह असांखे मदद करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वाख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।